ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह राज्य सेवा परीक्षा 2023 के परिणाम जारी कर दे हे। बलौदाबाजार के रविशंकर वर्मा ह पाइस पहला स्थान। राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह के अध्यक्षता म आज नवा रायपुर म नगर पालिका अउ त्रिस्तरीय पंचायत चुनई के तियारी ल लेके दुरूग संभाग के समीक्षा बैठका होइस। अउ शराब घोटाला मामला के आरोपी अनवर ढेबर ल हाईकोर्ट ले मिले जमानत ल सुप्रीम कोर्ट ह रद्द कर दे हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह राज्य सेवा परीक्षा 2023 के परिणाम जारी कर दे हे। बलौदाबाजार के रविशंकर वर्मा ह प्रदेश म पहला स्थान पाए हे। एखरे संग दूसरा स्थान म मृण्मयी शुक्ला, तीसरा स्थान म आस्था शर्मा, चौथा स्थान म किरण राजपूत अउ नंदिनी ह पांचवा स्थान पाए हे। बता दन कि राज्य सेवा मुख्य परीक्षा ए साल 24 ले 27 जून के बीच आयोजित करे गे रहिस, जबकि साक्षात्कार म 18 ले 28 नवंबर के बीच होए रहिस। साक्षात्कार बर कुल 703 अभ्यर्थी मन ल चिन्हांकित करे गे रहिस, जेमा जम्मो झन मन साक्षात्कार म हिस्सा ले रहिन। लिखित परीक्षा अउ साक्षात्कार म पाए गे अंक के कुल योग के आधार म 703 अभ्यर्थी मन के मेरिट सूची जारी करे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सफल अभ्यर्थी मन ल बधाई अउ शुभकामना दीन हे। ओमन किहिन के युवा मन के कंधा ऊपर छत्तीसगढ़ के विकास के महती जिम्मेदारी हरय। मुख्यमंत्री श्री साय ह उम्मीद जताइन हे कि राज्य सेवा परीक्षा म चयन होए युवा शासकीय सेवा म आके पूरा ईमानदारी ले जनता के सेवा करहीं। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज भुवनेश्वर म पुलिस महानिदेशक अउ महानिरीक्षक मन के अखिल भारतीय सम्मेलन के उद्घाटन करिन। 3 दिन के ए सम्मेलन म आंतरिक सुरक्षा, साइबर अपराध, माओवादी खतरा, कृत्रिम मेधा अउ ड्रोन हमला जइसे चुनौती मन ऊपर विचार विमर्श होही। आतंकवाद ले निपटे ऊपर घलो चर्चा होही। ए दौरान विशिष्ट सेवा बर राष्ट्रपति पुलिस पदक घलो दे जाही। ए सम्मेलन म जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन के पुलिस महानिदेशक अउ सीआरपीएफ, एनएसजी, खुफिया ब्यूरो अउ एसपीजी के प्रमुख भाग लेवत हें। उहें, राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल अउ गृह मंत्रालय के दूसर वरिष्ठ अधिकारी घलो मौजूद हें। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली अउ परनदिन सम्मेलन म भाग ले बर आज संझा भुवनेश्वर पहुंचहीं। राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह के अध्यक्षता म आज नवा रायपुर म नगर पालिका अउ त्रिस्तरीय पंचायत चुनई के तियारी ल लेके दुरूग संभाग के समीक्षा बैठका होइस। बैठका म दुरूग के संभागायुक्त, पुलिस महानिरीक्षक, कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक अउ उप जिला निर्वाचन अधिकारी शामिल होइन। बैठका म चुनाव के तियारी, सुरक्षा व्यवस्था, मतदान केंद्र मन के स्थिति अउ निर्वाचन प्रक्रिया ले जुड़े तियारी मन के समीक्षा करे गिस। बैठका म चुनाव के सुचारू अउ सुरक्षित संचालन ल सुनिश्चित करे बर जरूरी निर्देश दे गिस। बैठका म कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक मन प्रस्तुतिकरण के माध्यम ले अपन-अपन जिला के निर्वाचन के तियारी के जानकारी दिन। बता दन कि 3 दिसंबर के रईपुर संभाग अउ 4 दिसंबर के जगदलपुर संभाग के वरिष्ठ अधिकारी मन के समीक्षा बैठका होही। शराब घोटाला मामला के आरोपी अनवर ढेबर ल हाईकोर्ट ले मिले जमानत ल सुप्रीम कोर्ट ह रद्द कर दे हे। बताए जात हे कि जउन मेडिकल रिपोर्ट के आधार म अनवर ढेबर ल जमानत मिले रिहिस, उही गलत साबित होगे। बता दन कि हाईकोर्ट ह किडनी अउ गॉल ब्लैडर स्टोन के मेडिकल रिपोर्ट के आधार म जुलाई म अनवर ढेबर ल अंतरिम जमानत दे रिहिस। बताए जात हे, अनवर ढेबर के मेडिकल रिपोर्ट बनइया डीकेएस सुपर स्पेशलिटी अस्पताल के एक झिन गैस्ट्रो सर्जन ऊपर कड़ा कार्रवाई करे गे हे। गलत मेडिकल रिपोर्ट बनाए के आरोप म राज्य सरकार कोति ले डॉक्टर के खिलाफ एफआईआर घलो दर्ज करे गे हे। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह राज्य सरकार ऊपर किसान मन ले कम धान खरीदे के आरोप लगाइन हे। आज रायपुर म एक ठिन पत्रकार वार्ता ल संबोधित करत ओमन किहिन कि वर्तमान म सरकार के नीति के सेती धान खरीदी धीमा गति ले होवत हे, जेखर ले धान खरीदी के लक्ष्य प्राप्त करना कठिन लगत हे। ओमन अनावरी रिपोर्ट ल गलत बताइन, संगरा बारदाना के उपलब्धता समेत टोकन सिस्टम म घलो सवाल उठाइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। दंतेवाड़ा जिला म चलाए जात लोन वर्राटू अभियान ले प्रभावित होके आज 1 लाख रुपया के इनामी माओवादी ह आत्मसमर्पण करे हे। ए माओवादी ह दंतेवाड़ा रेंज के पुलिस उप महानिरीक्षक कमलोचन कश्यप, सीआरपीएफ के पुलिस महानिरीक्षक राकेश कुमार अउ पुलिस अधीक्षक गौरव राय के आगू आत्मसमर्पण करिन। आत्मसमर्पित माओवादी पूर्वी बस्तर डिवीजन के बयानार एरिया कमेटी जनमिलिशिया कमांडर के पद म सक्रिय रिहिस। ए माओवादी ऊपर पुलिस पार्टी ऊपर फायरिंग करे, आईईडी लगाए अउ आगजनी जइसे बड़का घटना म शामिल रहे के आरोप हे। आत्मसमर्पित माओवादी ल राज्य के पुनर्वास नीति के तहत 25,000 रुपया के सहायता राशि दे जाही। ब्यूरो ऑफ एनर्जी एफिशिएंसी, BEE डहार ले ऊर्जा अउ जल संरक्षण बर किसान मन म जागरूकता लाए के उद्देश्य ले आज दुर्ग जिला के पहांदा स्थित कृषि विज्ञान केंद्र म कार्यशाला के आयोजन करे गिस। ए कार्यशाला म बिजली अउ जल के जादा दोहन ले पैदा होए ऊर्जा संकट अउ सरलग गिरत जल स्तर के सेती भविष्य में आने वाला कठिनाई अउ निदान ऊपर चर्चा करे गिस। कार्यशाला म क्रेडा विभाग के जिला प्रभारी रविंद्र कुमार देवांगन डहार ले सोलर पंप अउ दूसर सौर संयंत्र के सफल संचालन के जानकारी किसान मन ल दे गिस। मुख्य अतिथि के रूप म वरिष्ठ वैज्ञानिक अउ निदेशक डॉक्टर विजय जैन, कृषि विभाग के उप संचालक संदीप भोई अउ उद्यानिकी विशेषज्ञ कमल नारायण वर्मा ए कार्यशाला म शामिल होइन। कार्यशाला म आने-आने गांव के लगभग 70 झिन किसान मौजूद रिहिन। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत धरती आबा जनजाति ग्राम उत्कर्ष अभियान अउ जनजाति कल्याण ले जुड़े योजना मन ऊपर आदिम जाति, अनुसूचित जाति, अन्य पिछड़ा वर्ग, अल्पसंख्यक विभाग के प्रमुख सचिव सोनमणि बोरा ले ले गे भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम आकाशवाणी केंद्र रायपुर ले काली 30 नवंबर के बिहनिया 10:30 बजे ले प्रसारित होही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। 24वां छत्तीसगढ़ सीनियर राज्य स्तरीय बाल बैडमिंटन प्रतियोगिता आज ले भिलाई म शुरू होइस। भिलाई इस्पात संयंत्र बॉल बैडमिंटन क्लब अउ छत्तीसगढ़ बॉल बैडमिंटन संघ के संयुक्त तत्वावधान म राखे गे ए प्रतियोगिता म राज्य के आने-आने जिला मन के 36 टीम हिस्सा लिही। ए प्रतियोगिता 1 दिसंबर तक चलही। ए प्रतियोगिता के माध्यम ले महिला अउ पुरुष सीनियर वर्ग के टीम के चयन राष्ट्रीय प्रतियोगिता बर करे जाही। महिला वर्ग के राष्ट्रीय प्रतियोगिता मुंबई म 26 ले 29 दिसंबर तक आयोजित होही। उहें, पुरुष वर्ग के प्रतियोगिता के आयोजन फरवरी महीना म कर्नाटक म करे जाही। अउ अब पेश हे मौसम के हाल। दक्षिण पश्चिम बंगाल के खाड़ी म एक ठिन बड़का दाब बने हुए हे, जेखर सेती प्रदेश के दक्षिणी विभाग म नमी के आगमन सरलग जारी हे। एकर प्रभाव ले प्रदेश के न्यूनतम तापमान बाढ़े के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार बस्तर संभाग के दक्षिणी विभाग म काली 30 नवंबर ले बरसा के दौर चालू होए के संभावना हरय। उहें, मध्य छत्तीसगढ़ म 1 दिसंबर ले हल्का बरसा के दौर चालू होही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह राज्य सेवा परीक्षा 2023 के परिणाम जारी कर दे हे। बलौदाबाजार के रविशंकर वर्मा ह पाइस पहला स्थान। राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह के अध्यक्षता म आज नवा रायपुर म नगर पालिका अउ त्रिस्तरीय पंचायत चुनई के तियारी ल लेके दुर्ग संभाग के समीक्षा बैठका होइस अउ शराब घोटाला मामला के आरोपी अनवर ढेबर ल हाईकोर्ट ले मिले जमानत ल सुप्रीम कोर्ट ह रद्द कर दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।